जय नमः जवातस्मन् संकासं काश्यपेय महातति भक्तारि पापना सघ्नं प्रणतस्मै दिवाकर ओम सूर्यदेवताय नमः ओम सूर्यदेवताय नमः ओम सूर्यदेवताय नमः। গোটিয়ে বেড়া চিরুনি পারিত হইছ সে যেন ছিড়ি গলে তুমে বেড়া তଳେ পড়ি মরিଯିବ যে से जन छिंदब नहीं कि अंध मन कही मरिबु नहीं কাহিকি এর কারণ কোন आम जटाचार्य वंशरे जन कुपुत्र रही कुपुत्र কোন কহুଛନ୍ତି পিতৃগণ ଆମ ଜଟାଚାର୍ଯ୍ୟ ବଂଶର ଜଣେ କୁପୁତ୍ର ଅଛି କିଏ ସେ କୁପୁତ୍ର किए से कुपुत्र किए से कुपुत्र होछि मुनि जयंकर କୁହନ୍ତୁ ପିତୃଗଣ ମୁଁ ତ ସେହି ମୁନି ଜରତ୍କାର ମୋର ଅପରାଧ କଣ पुत्र तपरी पुत्र